हैं? मोर दिख गे। यहाँ तक आती है। मोरे में है। कोन है? गधी है। यहाँ तक आती है। गधी है? हाँ। ते है? गधी है। नहीं है। ए, हाँ, ठीक है, ये गधी ना? दिखा का हो गे संगवारी हो, ब्लॉग वगैरह नहीं बनात रहे हों। का है, काम इतने ज़्यादा रहिस हे कि ब्लॉग बनाए के समय नहीं मिलत रहिस हे। एक बार बहुत, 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 बहुत ज़्यादा स्वागत है मोर आज के नए ब्लॉग में। अउ इसने मया दुलार बनाए रहू संगवारी हो। तो चलिए शुरू कर। कोन हरे? का नाम है एकर? का नाम है? अउ एकर? कोन है? दीदी का थो। नहीं यार, सकरी लगे का घर में तो। मैं देखे वहाँ होता। मम्मी, मम्मी तोर मम्मी नहा ले। हाँ, ये देख, तो पापा कहाँ गे? तो पापा नहीं जाने? मुँह ताहा तर नहीं रिसी, नहीं बताऊँ कहाँ थे। काटा पेन दिखत हे। तो मोबाइल नंबर जानता है कि नहीं? का बनी जानस? पानी हो गई है। पानी। कोन है? अब पानी कैसे करते? हाँ। मैं तानी पानी कौन करते? तानी ला? तानी पानी या। तानी पानी है? तानी या, तानी या, पानी या। ए, दिख, हाँ। डिम्पल दिखा भी दे, डिम्पल दिखा भी दे, पानी या। ये? का दिखाथे? डिम्पल। कौन दिखाथे बता? डिम्पल। ए दे, ए दे। ए, डिम्पल। ए, बैठे नहीं कर दी। ए, ए, डिम्पल, पूरा पिरा हो गे तो बड़ मोटी है टिंकल। नहीं। बड़ मोटी हो गई टिंकल, हाँ? बड़ गली है। वहाँ देख, हाँ। काकर फोटो है। हाँ। हैं? यहाँ दे, मोर दिख गे। यहाँ तक आती है। मोरे में है। कोन है? गधी है। यहाँ तक आती है। गधी है? हाँ। ते है? गधी है। नहीं है। ए, हाँ, टिंकल, ये गधी ना? दिख का कहा थे? तो बहनी ले। हाँ। बनी कहा थे? बता ना। कोन गधी है? काटा पेन है भैया, मुड़ी पेन। त, लोमड़ी रखा, लोमड़ी। त, लोमड़ी, लोमड़ी। बोला दू कहीं कुछ? मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं? का? ले बोलो। ले, हट तो हट, मुड़ी में को रखथे हाथ ला। एला हटा, हाँ? चल तो चल। चलो बैठो, चलो बैठो तो। चल, चल, चलो बैठो। या। अरे फोटो नहीं खींचत हों। चलो जाओ ढन। त जय जोहार संगवारी हो। लगभग मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहिए। क्या सीन है, वाह क्या सीन है। 4-5 दिन हो गए, शायद एक हफ्ता घलो हो गइस होही, वीडियो नहीं बना रहे हों। तो बहुत बहुत स्वागत है मोर आज के नया ब्लॉग में। अरे बहुत काम में चलत हे, अभी तक भारा नहीं बंधा है हमार। तो वही काम में बिजी हों संगवारी हो, तो ब्लॉग वगैरह भी नहीं बना पात हों। तो आज के नए ब्लॉग में फिर से स्वागत है। आज फिर स्टार्ट करत हों। अब स्टार्ट हर रोज बनाते रहूँ, ऐसे उम्मीद है, काबर कि एक आध दिन में रोज भी तो अच्छा नहीं रहा है, तो रोज बनाना चाहिए थोड़ा बहुत जैसे भी। तो ठीक है संगवारी हो, बने रहो आज के ब्लॉग में, आपके बहुत बहुत स्वागत है। हमार दाई घलो आगे। हाँ। कहाँ है दाई है? कहाँ? कहाँ? कचरा फेंके ला। कचरा फेंके ला? हाँ। ले जानता। मारे लेगहूँ का कहीं पूछत। हाँ, ले जा। त काबर लेगहूँ कथस तोला? कचरा फेंकबे? लेगे तो काका खाता ही जो के खेप लेते हम बचा हाथ। ले जानता है, एक कचरा लुका फेंक दे मैं कोठार में। अउ ले जा। हाँ। नमस्ते सर। स्कूल ले आगे ना। टिंकल ला भगात कोन लेते। का कहाथे? ये दई रे। कोन स्कूल ले आगे? ये दई रे। हाथ खींच ला तुम्हार। सुना। तोर माँ पापा मन कहाँ हे? कहाँ हे? वहाँ देहे जात हे। का कि तुमन अइसने करत रहे? तुमन आज काबर स्कूल नहीं गए तुमन? गे रहे हो? कइसे आगे नोनी? मतलब कइसे आहस? स्कूल ले छुट्टी होगे? त कइसे आगे त जल्दी से? भाई। होगे लास्ट कहीं आज फुर्सत से बढ़िया, है नी? रे मोटू। भाई, काय मोटू कथे? काय? सुनात नहीं है। अभी तक ले खाना नहीं खा लगे का, देख के झन साथ मन माड़े। एकदम आज तो वीडियो बनाहूँ, यही वाला बनाहूँ साले ला, मतलब एक छोटे से वाले। इकरो आज लास्ट पेरा का तो हमर आसपास के, मतलब हमर आसपास के नहीं, लगभग अब एक दू दिन में उरकी जही सब। ये दे, इकरो आज शायद लास्ट है, मोरे बस बचे रही।